सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हों कि आप मन बहुत बढ़िया होहा। हमन भी बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी हमन हा आए हन सोमवार बाजार जरहा गांव के, और सिर्फ घूमे बस बर आए हन। गुपचुप वगैरह खा लेबो और थोड़ा से बाजार ला देख लेबो इसे करके, काबर कि हमन सब्जी बर तो जान नहीं। और अचानक बाई चांस कभी कभार ऐसे मौका आए हे कि सब्जी बर जाए ल पड़े हे, बाकी हमला लाए ल नहीं लगे। तो आज घूम के ही आ जाथन करके आए हन हमन हा। हेलो, हम लोग फल्ली लिए हैं आज, ज़्यादा कर ले हैं, बने मिठाता है। अभी थोकन ना पीने का मन लग रहा है तो पी रहे हैं। जय। महाकाल भगवान की जय। बजरंग बली भगवान। जय। तो बाजार कति ले हमन मंदिर होवत एती ओती करत करत घर पहुंच चुके हन संगवारी हो। और आए के बाद म गोलू भी आगे रिहिस मार्केट से सब्जी लेके, वही जमात हन हमन। ये बड़े बड़े वाला है। दे है नहीं मिठाय दे सब्जी, एक ठा नहीं मिठाय मोला। करला के भरुआ अच्छा लगता। कुछ सब्जी ऐसा नहीं लगा। कौन सा सब्जी बना है? अभी खाना बनाए के भी समय हो चुके हे, तो साथ ही साथ खाना भी चढ़ाए हों, सब्जी भी जमात हन मैं और मोनू दोनों मिलके। और ये हर करीबन 2-3 सोमवार पहिली के वीडियो हरे, तो मिलथन आप मन से फिर नया ब्लॉग के साथ में। तो संगवारी हो, आज ना बहुत दिन के बाद मैं आप मन से मिलत हूँ सामने से। लाइट ऑन कर दिए हूँ, एग्जॉस्ट बंद कर दिए हूँ, आप मन ला मोर आवाज़ नहीं आही, ऊपर के लाइट ऑन कर देत हूँ। आज सोचत हूँ कि आप मन से बहुत सारा बात करों, एतका कन बात करों, एतका कन बात करों, लेकिन का बात करों, कुछ पता ही नहीं है। अरे जीतू लेके आए हे, तेन हाँ सुबह लेके आइस ना, वो यही मेर के यही मेर रखा है। और मैं हाँ गे रहे हूँ थोड़ा से बाहर, आए हूँ, आके सीधा ना कूलर के सामने में बैठे रहे हूँ, पानी नहीं पिए रहे हूँ। सोचत हूँ अभी पानी पी लूँ। और फ्रिज में सिर्फ एक ही बॉटल बचे हुए है। चिंटू रहे ना तो डालत रहा, मैं डालते रहा। अब दो बॉटल रखा ना तो मोर बर काफ़ी हो जाथे। तो एक बॉटल फिनिश हो चुके है। दे पंखा चलत है तो आप मन ला आवाज़ नहीं आही। तो मैं आप मन से सामने से बैठ के बात करहूँ, वीडियो लंबा मत हो। तो चिंटू है अभी, सबसे पहले मैं बता दूँ, चिंटू है घर में अपन मामा घर। थोड़ा सा सब्जी बचे है, चना आलू भाटा बनाए रहे हूँ। चिंटू है अपन मामा यहाँ और मैं हाँ बिलासपुर आ चुके हूँ। वो ह नहीं आव इसे कहि दिस ना चिंटू ह, तो मैं हाँ अकेले ही आगे हूँ। देखत हूँ अभी या तो आही या तो फिर मैं जाहूँ, इसे सोचत हूँ। और हाँ, एक चीज़ आप मन ला दिखाना है जो कि मैं लेके आए हूँ। ये बिस्तर बर, का बोलथे, गद्दा म कवर नहीं लगे है यार, अब मोला लगाना ही है, तो मैं सोचत हूँ आप मन के सामने ही दिखाऊँ और वीडियो भी बन जाही, है ना। अब मोला पता भी चल जाही कि कैसे है, नहीं तो फिर कुछ भी छोटे बड़े होही और हिसाब से बड़े हो जाही चलही, लेकिन छोटे नहीं होना चाहिए। छोटे पड़थे ना तो फिर बिस्तर लगात नहीं बने, खराब दिखथे। तो फिर अगर छोटे होही तो फिर वापस करे के झंझट। तो बन जाना चाहिए कहत हूँ। मतलब फटाक से निकाल लेत हूँ, मैं दिखात हूँ। एक गद्दा बर कवर लेके आए हूँ, हो सके साइज थोड़ा सा बड़े आही, लेकिन धुलबे तो ठीक आही, ऐसे करके बोलिस हे। तो अभी तुरंत तो धो नहीं, पहले देख लेत हूँ, ओकर बाद फिर धोआहूँ। और बहुत वजन है, एकदम ज़्यादा वजन है, पता नहीं मैं मुश्किल होही मोला अकेले लगाना। अउ नीचे म वो चीज हे ना, वो का बोलथे ओला, वो पकड़ के उठाथे ना, नीचे म दीवान हे, वो का बोलथे, हैंडल, ओमा फंस के फटाए मत, अइसे डर लगिस मोला। तो ओखर वजह से कब से लगिन तिथि, एक बार लेके आए रहेन तो छोटे पड़त रहिस, ओखर वजह से नहीं लाए रहेन दूसरा बारे। अउ हाँ, ओखर साथ साथ मोला चाहिए रहिसे वो रबड़ वाले, का बोलथे ना, चादर, तो ए दरी मोला मिलिस हे, तो मैं लेके आए हूँ। अब देखत हूँ लगा के कि ये ह कैसना हे। ये ह साइड साइड से गद्दा म पकड़े ही ना, का बोलथे, चादर ह जो इलास्टिक लगे हे ओखर वजह से, तो हो सकथे नहीं खिसलही। तो चलो एला मैं ह ना पूरा बिछा के आप मन ला दिखाहूँ कि कैसना लुक आथे, ठीक है। सबसे पहली तो मैं ह एखर तकिया के कवर ला लगा लेथों, जो कि ऐसा दिख रहा है। मोला ना लाइट कलर नहीं चाहिए रहिसे, पूरा लाइट कलर ही रहिसे। एमा का है, बहुत जल्दी गंदा होही ना। और ये वाले कवर अगर मोला पसंद आही ना, तो फिर इलास्टिक वाला ही लेकर हूँ। ये बहुत बड़े साइज है, मस्त, अच्छा तो लगत है। चलो देखथन पूरा लगा के। अब बारी गद्दा के, एला मैं कैसे लगाऊं समझ नहीं आते। तो स्टिकर ला भी नहीं निकालों, पहले देख लेथों लगा के, ओखर बाद फिर निकालहूँ। अब मैं पंखा चालू करत हूँ, बहुत गर्मी लगत है। तो ये परफेक्ट हो गए संगवारी हो। अब बारी चादर के, तो चलो चादर ला भी पूरा लगा लेथन, ओकर बाद फिर बैठबो आराम से। ओकर इलास्टिक। लेकिन यार, कुछ अउ कलर में रहतिस तो ज़्यादा अच्छा लगतिस, बट कोई नहीं, मिलही धीरे से, है ना। अभी तो फिलहाल एक ही तो लेके आए हूँ। चलो फिर, कलर तो एकदम पुराना जैसे दिखत है, लेकिन कोई बात नहीं, साफ सुथरा होना चाहिए। वाह, अब अच्छा लगत है, यही चाहिए था मेरे को। एक ही बार में समझ में नहीं आएगा गाइस। चलो, अब मिलथन आप मन से फिर, अब बाद में, काबर अभी जी मोला बात करना है तो। तो आप मन के मन में का का क्वेश्चन चलत है, का पूछना चाहत हो, का बताना चाहत हो, आप मन भी बात करो संगवारी हो। पूरा गर्मी में तो आज हाल बेहाल हो चुके हैं, चेहरा के बैंड बज चुके हैं पूरा तरीका से। हाय राम, ठंडा ठंडा पानी। और चादर वैसे भी मोला धोना रहिसे, अब नया लगा दिए हूँ। दांतों में झनझनाहट ठंडा ठंडा पानी से। सिलवट तो वैसे भी आथे मोला, इसने सिलवट आथे तो मजा नहीं आए। का चीज बर इसने सिलवट आथे भाई? तीन ठो देखाइस, मात्र तीन ठो, जेन मस्त तीनों लाइट कलर रहिसे। और रहिस बात एकर प्राइस के, तो प्राइस भी मैं तुरंत बता ही देथों। तो ये देखो एकर प्राइस, ठीक अइसने है ना, सेम। देखो, हवे सेम, एकर प्रिंट और एकर प्रिंट। चलो ठीक है। तो बहुत दिन के बाद आज मैं कैमरा के सामने आत हूँ संगवारी। बहुत पुराना पुराना वीडियो रहिस, जेला थोड़ा बहुत कुछ कुछ क्लिप बचे रहिस, ओला आप मन के साथ शेयर करे हूँ मैं। हाँ, और ओ एक चीज़ दिखाथों ना, कलेच लगाया मैं बिंदी। ये देखो एकर कलर कैसना है बताहा। मैं है ना ले लिए रहों, लेकिन ना फिर ना अच्छा नहीं लगत रहिस मोला, तो नहीं लगात रहों। लिए तो ऐसे मोला काफ़ी दिन हो गए, है ना। ये देखो, दोनों हाथ में लगाए हूँ और पैर में भी लगाए हूँ। और ये बिछिया जो पहिने हों ना, ये हाँ शादी समय लिए रहे हों, अभी मोर ननद के शादी होइस ओ टाइम में। और तीन ठो ले रहे हों, एमा के ले रहे हों, अंगूठा के, एमा, एमा, ये तीनों में पहिने रहे हों। तो ए वाले ला ए वाले ला अउ ए वाले ला निकाल दिए हंव, एला बस पहिने हंव। अउ ये जबकि बजरहा हे, ओकर वजह से ना ज़्यादा चलत हे। अगर ये चांदी के रहितिस ना, तो अब तक फेंका जा रहितिस मोर से। पता नहीं, चांदी के बिछिया मन सूट नहीं करे, तो आर्टिफिशियल ही पहिने हंव मैं हा। और हाँ, एक बात और, जो कि मैं आज लगाए हंव आईलाइनर। ये कौन सा कंपनी के, देखे लगही यार, याद नहीं आत हे। तो ये दरी पहली बार मैं दूसरा वाला आईलाइनर ट्राई करे हंव, जेला मैं लगात रहेंव ना, वो वाले ह ना गुम गे रहिस हे। मोर पर्स जब चोरी होइस ना भागवत समय, तो ओमा बहुत सारा सामान चोरी होए रहिस हे, तो नहीं लिए रहेंव। फिर इकट्ठा शादी में लिए हंव, तो दुकान वाले ह मोला दूसरा वाला दे दिस, "नहीं, ये अच्छा है, आपके आँखों को नुकसान नहीं करेगा ये वो।" तो ले पारे हंव मैं ह जी। अउ लगाए के बाद ना अजीब से लगथे मोला, एकदम चमकथे और ना ऐसे पपड़ी जैसे ना धीरे से बाद में निकल जाथे। तो नहीं लगात रहेंव, वही वजह से माढ़े माढ़े वो सुखाए ल चालू हो गए हे रखे रखे। तो ना मैं हा आज मोर मन करिस हे कि लगाऊं करके, अउ आईलाइनर लगाथन, मोला एकदम अच्छा लगथे, तो मैं आज लगाए हंव। और ना थ्रेडिंग मैं सोचत हंव घर जाहूँ ना, तब वही कति करवाहूँ, अभी कुछ नहीं करवाने वाली मैं। काय बाजथे ती? चुचू चुचू बजथे। ए बॉटल बजत हे कि काय, समझ नहीं आत हे। काय बाजथे कहिके ठोंक ठठाट ना, अब समझ में आइस हे, दे मेर ले ना, ए मेर ले बजत रहिस हे, ए मेर ले एयर लीक होत होही ना, तो ये बजत रहिस हे। ठोंक डरेंव बॉटल ला, काय कहिके।